तो समझी साहब जे बउआ से पूछे के बाद पूछ लू। जी का नाम है बुआ तोहर? गोबरिया। बाबूजी के कथी बताई बाबूजी? नाम बताओ हमार। दो गालावा। साला उ तो लोग हमरा के प्यार से कहेला। नाम बताओ हमार। चुल्हाई माझी। अच्छा तो बाबू गोबरी कहाँ तक पढ़ले बारो? नइखी पढ़ल लिखल। समझी साहब इस साला के बेदनी पढ़ेला एगो लड़का के आड़े में दांते काट ले रहलक। समझी साहब ऐसा थोड़े बात बउआ अरे खाए पर पावत होई। बउआ कुछ न कुछ तो करते होई। हाँ करेला ना। एगो डिब्बा रख ले बा टीना के, उहे बजा बजा के गाँव गाँव घूम के 2-4 पैसा कमा लेवेला। हाँ। मुझे बिल्कुल ही पता है। अच्छा बुआ जी यही बात तो गाना सुना दी। सरस्वती के नु देन बा बउओ सुनाओ। पीछे देखो पीछे देखो पीछे देखो पीछे देखो। तुम सबका बाप आ रहा है, तुम सबका बाप आ रहा है, तुम सबका बाप आ रहा है। समझी साहब जल्दी लेके करो कौन सा गला क्लास पूरा फाड़ ली। बउआ बउआ रुका रुका, इतने में तो लोग के कान फाट गेल। ज्यादा का बता कान में ना खून निकल जाए। खाली हमरे लड़का के टैलेंट देखम का कि लड़कियों के बोला जियो तर बाबू लेट करती के बा बोलाई लड़की जल्दी। हां लड़की का बुलाओ ना, का कहले बड़ा? जी बुलाओ तनी जाई साले साहब लड़की के लेके आई। ठीक बा चल ही ना दीदी लेके बुलावत है सा। ए बबी काहेला रोता रे? अभी बिदागरी ना नु होत हौ, अभी देखा सुनी होई ओकरा बाद बिदागरी होई। चुपा चुपा बबी गोर लागल लोग के जा। खुशी रह। समझी साहब बबिया इतना काहे रोता? जानता नहीं समझी साहब लड़की हमर पूरा गाय लेखा नुबा तो एको डांट दिले न तो रोवे लागेला। अच्छा होखेला हमरो लड़का सांड से कम बा का? फुलवंती बबी के बैठावा। बाबूजी हाँ देखवंती में इतना रोवतिया तो मजवंती में कितना रोई? रे साला कथी मजवंती में रे? बर्तन आदत हो जाता है मस्ते मस्ते। चुल्हाई भाई लड़की देख ला पसंद बा नु? हाँ लड़की तो A1 के काटे वाला ना है। हां तो बाद में ना कहिए हई बात हौ बा कि बाद में दुल्हा गेल मरवा में अगुआ के त मुंह में मुते के हाल जाए ना ऐसा ना होई, फाइनल करवावा। हां तो बोली एमे कहे का बा रोजे मैं को मांगू बबी लगे पसंद बा। बाबूजी अब हमरा लड़की पसंद हो गेल। पसंद हो? हाँ हाँ सुन नहीं तू अपनों ला मांग ले हमरो ला कुछ मांग लिए। ठीक बा। सुनी ना हां बोलो। कहनी है कि अब लेन देन के बाद बाबूजी ना करी हन, हम ही करम लेन देन जे होई से। ठीक बा। कहे कर लख है कि हमरा चढ़ेला इनका के दे दी आ हमरा बाबूजी के चढ़ेला इनका के दे दी। हां तेरी बहन करी का बोल रहा है सरवा? ओए बाई सरवा का बोल देलक? बाप रे बाप। हां तेरी बहन करी के आ तो नहीं बेटे घर जो बहन चोद। ठीक तो कहले वहां समझी जान के लइका बा। ई बुरलंडा से तब 20 साल में कुछ होबे ना कइलो। चालाकी ना करती तो एगो बेटियो ना होई थी। चल जाओ ए सरवा सरका बहन साले तो शादी करे शौक बा।